हमारे चैनल को सब्सक्राइब अवश्य करिए। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं
तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं
तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं
तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितयेन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं
तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णुकारं व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शयन् तस्मै श्री लक्ष्म्याय नमः। नारायण नारायण नारायण।